छत्तीसगढ़ी गाने देखने के लिए हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और नए अपडेट्स जानने के लिए बेल आइकन के बटन को क्लिक करें। अरे, कोन हस तें? बड़े से दुनिया के बड़े से देश, भारत के बड़े से राज, छत्तीसगढ़ के बड़े से गांव, धर्मी के बड़े नाम। अनुज के नाम सुनते ही आपके चेहरा के रंग काबर उड़ जाथे? पता नहीं मोर बेटी नैना ऊपर का जादू करे, ओकर आवाज सुन के ओकर पाछू पाछू भागथे मैं। मोबाइल, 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 जब देखो तब मोबाइल, अउ कुछ काम नहीं का तोला? दे मोर मोबाइल ला, मोर बाबूजी ले। तोर बाबूजी के दिए हुए हर एक सामान बेकार हे। मतलब महू बेकार हंव? हाँ, बेकार, घटिया, एकदम बकवास। तें तो किस्मत वाली हस, जेन तोर से मोर जैसे इंसान शादी करिस हे, नहीं तो तोला कोई कुकुर नहीं पूछत रहिस हे। बात नहीं जानेस, बड़े बड़े अफसर अउ बाबू मन मोर से बिहाव करे बर, देखे बर मोला। त बिहाव करे बर आ रहिस हे, देखे बर आ रहिस हे, देखे बर बस तो आ रहिस हे, देख के निकल लिस। बिहाव कोन करिस? मैं करे हंव। तो का होगे त? एक तो ये मोबाइल, ऐसे मोबाइल आतिस, जेमा हर एक दिन मैं नवा नवा बीबी डाउनलोड करतेंव, अउ एक ठन बीबी डाउनलोड करतेंव, दूसर देखतेंव नहीं। काहीं डाउनलोड करत रहा, अभी मैं रंगोबती के ट्रेलर देखत रहेंव। अउ रंगोबती? हो। का रंगोबती रे? नवा पिक्चर आवत हे जी, अनुज शर्मा जी के। हैं? हो, अनुज शर्मा ह ना लेडीज के रूप में दिखही जी। अनुज शर्मा घलो हे? हो। लेडीज घलो बने? हाँ, एकदम मस्त हे जी ट्रेलर, उही ला देखत रहेंव ते छीन ले फोन ला। ऐसे का? हो। अच्छा, ले वो मोर कच्चा जाम। ले, मैं तोला पिक्चर दिखाऊं, ठीक है? हाँ, दोनों झन जाबो जी। हाँ। सपना के राजा मोर मितवा।